मेला जात हूँ। का लाना तुम्हारे बर? बोकरा ले अउ का लाबे यार? और गांव में जानत हव संगवारी हो, गांव के मन का बोलही, का सोचही, गांव के। खाना तो मुही ले रहिस हवय, बाकी तय हाँ। नमस्कार, नमस्कार। जय जोहार संगवारी हो। और मैडम तैयार हो चुके हवय। संगवारी हो, हमन ह जावत हन मामा के घर, शादी के बाद पहली बार कोकरो यहाँ लेके जावत हे। और तो जाथन मामा मन से मिल के, अब वो मन भी बुलात रहिस हे, "आवा, आवा," ऐसे करके। तो फिर बहुत दिन बाद आज जाना होत हे, तो वहाँ जाके फिर मिलथन मामा मन के ना, मामा मन ला भी दिखाथन तुमला। तब तक के हमर ब्लॉग में बने रहा तुमन ह। और संगवारी हो, ये चाबी चले। वीडियो बना थोड़ा से। आगे हमार कुछ भी ले आ भैया। हाँ, हाँ। चला, ठीक है, देखा भाई। हाँ। त संगवारी हो, हमन जावत हन ममा के घर, तो ममा मन के घर जावत हन। यहाँ पास हमर गांव में छट्ठी होवत हे। अब जात हन, ये हमर गांव के तालाब हरे, तो फिर थोड़ा दूर पड़थे मामा के घर ह। फिर मामा मन के घर पहुँचेन, तो फिर मामा तो रहिस नहीं हवय, तो फिर ये भैया करा बैठ के बात करेन। पहली। पहली? हाँ। कहाँ पढ़थे? अरे, भक्तुआ स्कूल। भक्तुआ स्कूल? अरे वाह। संगवारी हो, लइका मन ह बोलत रहिस कि भतखुआ स्कूल में जाथन, लेकिन लइका मन ल ऐसे बोलना नहीं चाहिए, क्योंकि स्कूल स्कूल होथे भाई। तो मैं सब लइका मन से ये गुजारिश करता हूँ कि लइका मन ह भतखुआ स्कूल के नाम मत देवय। त संगवारी हो, बतावा कौन कौन बाजार जाथा अउ कौन कौन ला बाजार जाना अच्छा लगथे। मोला तो शादी से पहली बाजार जाना पसंद नहीं रहिसे, तो मैं कहीं नहीं जात रहे हूँ, लेकिन शादी के बाद अब सब चीज़ के धीरे धीरे कर करके शौक लगथे कि मैं भी यहाँ जाते हूँ, वहाँ जाते हूँ, ऐसे करके थोड़ा लगथे कि हाँ, घूमते घूमते। और घूमते तो अलग चीज़ हरे, और बस में यहाँ जाना, वहाँ जाना, लेकिन इतना अच्छा लगथे, बट सास ससुर रहिथे तो उतना अच्छा नहीं लगे भी, नहीं मिले ज़्यादा करके। और गांव में जानत हव संगवारी हो, गांव के मन का बोलही, का सोचही, गांव के रहन सहन कैसे रहिथे, ओला भी जानते सब, काहे कि सब गांव से ही बिलोंग करथा, ओकरे वजह से। और हमन ह फाइनली पहुंचने वाला हमन मानिक चौरी के बाजार, और बाजार के लिए दे अंदर पीछे शायद स्कूल हरे ना? ये स्कूल हरे संगवारी हो, कौन सा क्लास के हरे? या छठी से 12वीं। छठी से अभी स्टार्ट हुए संगवारी हो। देख लेवा बाजार कुछ इस प्रकार के हो। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गेन मानिक चौरी के बाजार। देखत हवा कि कितना अच्छा भीड़ हवय और सब्जी मन भी एकदम सुंदर सुंदर दिखत, हरा हरा, और देखे में तो बहुत अच्छा ही लगत हे बाजार ह। और फिर हमन ह तो झोला वगैरह लेगे नहीं रहेन, काहे कि हमन तो मामा के घर गे रहेन, तो फिर मामा के घर गे रहेन तो फिर थैला वैला पकड़े ही नहीं रहे हमन। इधर ह पालक भाजी खरीदिस हे और पालक खरीदिस हे, ओ तो थैला वैला तो रखे नहीं रहे हमन, तो ओला डिक्की में भर के लेके आए हमन। थैला खरीद लेना भाई, 10। तो फिर पालक खरीद के फिर हमन ह चप्पल दुकान में गए हमन। हाँ। फिर चप्पल देखत रहे हमन, क्योंकि मोर लिए डेली यूज के लिए चप्पल नहीं रहिस हे, मैं अम्मा के पहनत रहे हमन। तो फिर हमन चप्पल खरीदेन, तो कलर बहुत अच्छा लगिस चप्पल, चप्पल भी अच्छा है। ठीक है। तो चप्पल खरीदे के बाद में हमन ह दूसरा कलर नहीं देखत रहेन कि का खरीदेन, सोचत भी रहेन कि का खरीदेन, का खरीदेन। फिर चप्पल पकड़ेन, ओकर बाद में फिर हमन ह तो हमन ह चप्पल खरीदे के बाद में चाट गुपचुप खाए बर आए हवन। तो देखत ही कितना सुंदर दिखत हेवय और भैया मन बहुत अच्छा बना रहिस हे चाट मोरो बना देगा। है? मैं तो नहीं खाऊं कहीं। अरे, खाना तो मुही ले रहिस हवय, बाकी तय हाँ। नमस्कार, नमस्कार। तो कुंती कुमारी जी, पहली अउ कभू खाए मिले रहिस कि नहीं? भैया जबरदस्त चाट बनात हे जी। और फिर ओकर बाद में मैं ह, का बोलथे, बहुत दिन बाद तो फिर चाट गुपचुप खाए, बहुत दिन बाद बाजार भी गे रहे हवं, तो अच्छा लगिस हे। दादू, का कौन काम गेम खेलत हस यार? मछली वाला, मछली खात हँव। मछली खात हस? हाँ, क्या बात। दू झिन ला आदमी ल पाए हँव। तो तैं तो मछली खात हस, त आदमी ल कैसे पाए हस? उहाँ मोला मारे आथे ना, तुम खा देथव। हाँ। देख सकत हो संगवारी हो, गरीबी के नाम आलू भुजिया। आलू। भैंसी हे, एकर नाम हे चमेली। एकर बच्चा हरे ये ह, एकर नाम हे कुमकुम। कहाँ के मेला गे रहे? ये दिया के का गाँव हे, ससहा। का का लाए उहाँ ले? का का लाए? कुछ नहीं लिए। मोर बर का लाए हस, तेला बता। कुछ नहीं ले हो तो काला बता। हाँ, मोरो बर नहीं लाए हस। कुछ नहीं ले हो, का का?